बड़का समाचार के बाद अब बेरा होगे खबर छत्तीसा के। बिलासपुर जिला के सबले बड़े अउ मशहूर खूंटाघाट बांध, जेला रतनपुर के शान कहे जाथे। ये बांध जिहां साल भर पर्यटक मन के भीड़ लगे रहिथे, एखर अलावा ये बांध ले आसपास के पूरा क्षेत्र म सिंचाई बर समय-समय म मदद घलो मिलथे, जेन ह व्यापक रूप म मनोहारी प्राकृतिक दृश्य अउ अपन बेदाग सुंदरता के नाम ले प्रसिद्ध हे। पाछू दिन लगातार होत बारिश के ह बांध के सुंदरता म चार चांद तो लगा दिए हे, फेर दूसर कति जनजीवन ह अस्त व्यस्त हो गए हे। संगे संग कोरबा बिलासपुर के संपर्क ह घलो पूरा तरह ले टूट गए हे। पाछू हफ्ता ले लगातार होत बारिश के चलते जिला के सबले बड़े बांध खूंटाघाट ह आज के स्थिति म पूरा तरह ले लबालब हो चुके हे, जेखर ले जलस्तर बढ़े ले ये बांध के ऊपर रपटा ले करीब 2 फीट पानी ह तेज बहाव के संग चलत हे। अइसन नजारा विगत 20 साल के बाद पहली बार देखे बर मिले हे। चूंकि ये साल सितंबर महीना म रुक-रुक के लगातार एक हफ्ता तक पानी गिरे हे, जेकर चलते ये रपटा के ऊपर ले तेज बहाव के संग अपन पूरा शबाब म पानी चलत हे। एखर पानी के धुआं रूपी फव्वारा दूर तक उड़ते हुए देखे जा सकत हे। ये नजारा ला देखे बर सैकड़ों के तादाद म पर्यटक मन इहां पहुंचत हे। ये बांध के जलस्तर बढ़े ले आसपास के जनजीवन घलोक ह पूरा तरह ले अस्त व्यस्त हो चुके हे। ये बांध के वेस्ट वियर यानी रपटा के पानी ह नदी के माध्यम ले बहत हे, जेखर चलते यातायात पूरा तरह ले बंद हो चुके हे। पानी पुल के ऊपर से चल रहा है, इसीलिए हम लोग खड़े हो गए। कब से खड़े हो? शाम से ही खड़े हैं भैया। बहुत परेशानी हो रहा है यहाँ पे, खाने पीने का कोई व्यवस्था नहीं है यहाँ पे। पानी तो बहुत पीछे से लाना पड़ रहा है भैया, बाल्टी पकड़ के गए थे, पीछे से लेके आए हैं। खाने पीने का कोई व्यवस्था नहीं है यहाँ।